तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी म्युनिसिपल काउंसिल दे बिच इस बेल्लै लगातार जेह्ड़ी ऐ इंसानें दी आबादी जेह्ड़ी ऐ ओह् बधा दी ऐ, की के जेह्ड़े लोक दूर दराजी इलाके थमां जमीनां खरीदियै जेह्ड़े न हून रियासी दे बिच इस बेल्लै र'वा दे न जां किराए पर र'वा दे न, ओह् इक म्युनिसिपल काउंसिल रियासी आस्तै इस बेल्लै बर्डन जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा बड्डा बधी चुके दा। म्युनिसिपल काउंसिल रियासी दे चेयरमैन सुदेश पुरी होर इ'यै आखदे न कि हून साढ़ा जेह्ड़ा बिजली और पानी जां होर जिन्ने बी फंड्स जेह्ड़े न ओह् असेंगी वोटरें दे स्हाब कन्नै रियासी दे बिच जेह्ड़े न ओह् दित्ते जंदे न। पिछले दिनें साढ़ी खास गल्ल बी होई ही म्युनिसिपल काउंसिल रियासी दे चेयरमैन सुदेश पुरी होरें उं'दे कन्नै, और उ'नें तफसीलात जेह्ड़ी ऐ जानकारी इ'यै दित्ती ही कि असेंगी जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसिल गी चलाने आस्तै जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी ज़्यादा जेह्ड़ी ऐ मुश्किल पेश आवा दी ऐ, की के सरकार जेह्ड़ी ऐ ओह् लगातार वोटरें दे आधार दे उप्पर गै जेह्ड़ा ऐ ओह् बिजली दिंदी ऐ और पानी दिंदी ऐ और गलियें दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् पैसा जेह्ड़ी ऐ ओह् खर्च करदी ऐ। एह् तुसेंगी बजार रियासी दी बस स्टैंड दी गै इस बेल्लै पूरी तस्वीर दस्सी जा दी ऐ कि एह् बस स्टैंड रियासी जेह्ड़ा ऐ, बस स्टैंड रियासी ऐ और इत्थै तुस लोकें दी संख्या बी तुस दिक्खी सकदे ओ कि किन्नी ज़्यादा ऐ इस बेल्लै। आमदोरफ्त जेह्ड़ी लोकें दी लगातार जेह्ड़ी बनी दी होंदी ऐ और म्युनिसिपल काउंसिल रियासी जेह्ड़ी ऐ ओह् लगातार रियासी बस स्टैंड होऐ जां गलियां होङन, चौक चौराहे होङन, उं'दे उप्पर जेह्ड़ी ऐ चार पैसे लाने दी जेह्ड़ी ऐ ओह् गल्लबात बी जेह्ड़ी ऐ ओह् करा दी ऐ और लगातार विकास बी जरूर जेह्ड़े ऐ और 3 सालें दे अंदर जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खने गी लब्भेआ ऐ। रियासी म्युनिसिपल काउंसिल ने जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़े तुस स्क्रीन पर तुस एह् सामनै जेह्ड़े शैड दिक्खा दे ओ, एह् बने दे, ठीक अस शैड्डें दे उ'नें इं'दे कोल गै खड़ोते दे आं। 20 टू 25 जेह्ड़ियां न नमियां दकानां, शैड जेह्ड़े न ओह् त्यार कीते गेदे न। हून म्युनिसिपल काउंसिल रियासी जेह्ड़ी ऐ ओह् तरक्की दी तरफ जेह्ड़ी ऐ ओह् लगातार बधा दी ऐ, लेकिन जेह्ड़ियां न ओह् दिक्कतां जेह्ड़ियां न ओह् उस बेल्लै पेश आई जंदियां म्युनिसिपल काउंसिल रियासी गी जिस बेल्लै बिजली दी गल्ल होंदी ऐ जां पानी दी गल्ल होंदी ऐ। सरकार जेह्ड़ी ऐ पिच्छुआं उस्सै स्हाब कन्नै जेह्ड़ा काउंसिल गी जेह्ड़ा फंड्स जेह्ड़ा मुहैया करा दी, लेकिन आबादी जेह्ड़ी ऐ ओह् वोटरें कोला बद्ध होने दे कारण जेह्ड़ा ऐ ओह् काउंसिल डगमगाई जंदी, जेह्दी बजह कन्नै आए दिन जेह्ड़ियां शिकायतां बी कुतै ना कुतै कमजोरियां सामनै आंदियां रौंह्दियां न। हून म्युनिसिपल काउंसिल रियासी एह् लगातार आखा दी ऐ कि बिजली अगर साढ़ी यूज़ कीती जा दी ते कम से कम वोटर बी जेह्ड़े न ओह् रियासी दे बिच गै होने चाहिदे। वोट जेह्ड़े न ओह् लोकें दे अपने बैकवर्ड एरियाज दे होंदे न और बैकवर्ड एरियाज दा कुतै ना कुतै फायदा बी लोकें गी जरूर होंदा, जेह्दे चलदे होई जेह्ड़ा ऐ बैकवर्ड जेह्ड़ा ऐ ओह् अपना एरिया जेह्ड़े न ओह् चेंज निं करवांदे, अपना आईडी जेह्ड़ा ओह् चेंज निं करवांदे न। हून एह्दे उप्पर गै सारी गल्लबात जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेदी म्युनिसिपल काउंसिल रियासी दी तरफ दा, अवगत बी करवाया गेदा और खास तौर पर साढ़े कन्नै म्युनिसिपल काउंसिल रियासी दे चेयरमैन होरें गल्ल करियै बी एह् जरूर दस्सेआ कि असेंगी इस बेल्लै एह् दिक्कत जरूर जेह्ड़ी आवा दी ऐ। आए दिन जेह्ड़ियां न रियासी दे बिच जेह्ड़ियां दिखदे रौह्ने आं कि समस्यां जेह्ड़ियां सामनै उत्पन्न होंदियां रौंह्दियां न। खास करियै गलियें दी गल्ल करचै, म्युनिसिपल काउंसिल दे रियासी दे बिच पानी दी गल्ल करचै जां बिजली दी गल्ल करचै, आए दिन गुल बी रौंह्दी ऐ, अवैध कट बी होंदे रौंह्दे न, जेह्दे चलदे लोक निराशा जरूर जतांदे रौंह्दे न। लेकिन म्युनिसिपल काउंसिल रियासी दे चेयरमैन जेह्ड़े न, एह् साफ तौर पर आखदे न कि हून म्युनिसिपल काउंसिल दे जेह्ड़ा वोटर जेह्ड़ा सिस्टम ऐ जेह्ड़ा, उसी चेंज कीता जाना चाहिदा। हून इलैक्शन कमीशन जेह्ड़ा ऐ ओह् एह्दे उप्पर जेह्ड़ी ऐ ओह् ध्यान देऐ, दुरुस्ती देऐ, ताकि जेह्ड़ा वोटर जेह्ड़ा ऐ ओह् होर बधी सकै और उस्सै स्हाब दा जेह्ड़ा पैसा जेह्ड़ा ऐ रियासी म्युनिसिपल काउंसिल गी जेह्ड़ा ऐ ओह् सैंक्शन होई सकै। फिलहाल जेह्ड़ी तरक्की ऐ हून म्युनिसिपल काउंसिल रियासी दी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खी जरूर जा दी ऐ। बस स्टैंड दे बिच तारकोल जरूर बिछाए गेदे न। मेरे पिच्छे जेह्ड़े शैड तुस दिक्खा दे ओ, एह् जेह्ड़े न निर्माणाधीन जेह्ड़े न, एह् जेह्ड़े एह् बनाए गेदे न दुकानां न जेह्ड़ियां, एह् बी जेह्ड़ियां न हून आने आह्ले दिनें, कुछ दिनें च त्यार होई जानियां, सौगात इं'दी थ्होई जानी ऐ। रेवेन्यू बी जेह्ड़ा अच्छा खासा जनरेट जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसिल हून करी सकदी ऐ। बस स्टैंड दी जेह्ड़ी ऐ तरक्की जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खी गेदी ऐ, टाइल जेह्ड़ी पाई गेदी ऐ। म्हेशां बस स्टैंड रियासी जेह्ड़ा पैह्लें खड्डें दे बिच गै डुब्बे दा रौंह्दा हा, लेकिन हून कुतै ना कुतै रियासी बस स्टैंड दे बिच गड्डियां बी लग्गी दियां जेह्ड़ियां न ओह् लभदियां न अच्छे खासे तरीके कन्नै। और म्युनिसिपल काउंसिल रियासी जेह्ड़ी ऐ हून जेह्ड़े जगह जगह च जेह्ड़ा शौचालय बी जेह्ड़ा ऐ ओह् बना दी ऐ। हून शौचालय बनाने दे कन्नै कन्नै गै हून म्युनिसिपल काउंसिल रियासी जेह्ड़ी ऐ हून इक एह् आखदी ऐ कि हून जेह्ड़ी आबादी जेह्ड़ी ऐ ओह् आबादी कुतै ना कुतै म्युनिसिपल काउंसिल गी डिस्टर्ब जरूर करा दी ऐ, की के आबादी लगातार बधी जा दी ऐ और सरकार जेह्ड़े फंड्स, जेह्ड़ा पैसा जेह्ड़ा मुहैया म्युनिसिपल काउंसिल गी देई जा दी ऐ, ओह् जेह्ड़ा बड़ा घट्ट ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। अज्ज जम्मू च ओल्ड वाइन ट्रेडर्स थमां इक प्रेस कांफ्रेंस कीती गेदी ऐ। क्या कुछ इं'दा गी जो है इं'दा मतालबा ऐ हुकूमत कन्नै? तां तुस केह् आखना चाहगे, जि'यां तुस आखेआ कि तुस खुश नेईं ओ जो पालिसी बनाई गेदी ऐ, वाइन पालिसी? देखो, ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਆ ਨਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਖੁਸ਼ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੀਤੀਆਂ ਗਈਆਂ, ਉਹ ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ, ਉਹ ਕਿਤੇ ਵੀ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਈਆਂ। ਤੇ ਅਸੀਂ ਇਹੋ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਯਾਰ, ਅਸੀਂ ਜੰਮੂ ਦੇ ਲੋਕ ਹਾਂ, ਜੰਮੂ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦਰਕਿਨਾਰ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਐਸਾ ਜਿਹੜਾ ਮਾਸ਼ਰਾ ਕ੍ਰੀਏਟ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਅੱਜ ਇਤਨੀ ਓਵਰ ਚਾਰਜਿੰਗ ਹੈ, ਕੋਈ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਹੈ ਉਸ ਉੱਤੇ। ਠੀਕ ਹੈ, ਦੋ ਚਾਰ 10 ਜਗ੍ਹਾ। ਔਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੋਰ ਦੱਸਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਇਸ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ 20 एमएल जेह्ड़ी ऐ दारू बिकी, और ओह्दे विच गौरमेंट ने, ओह्दे विच डिपार्टमेंट ने फाइन बी कीता, लेकिन ओह् फिर परमिट कर दित्ता कि ओह् तुसी ओह् दारू जेह्ड़ी ओह् कस्टमर दे विच गेई। यार, क्या हो की रेहा? एह् साढ़े जमाने च एह् चीज नहीं सी। असीं बड़े शराफत लेई कम्म कीता। असीं रिक्वेस्ट करदे आं एलजी साहब नूं, यार, हम कोई आपके दुश्मन नहीं है और हमें जो है कुछ ना कुछ जो है हमें दे दो। थुआढ़ा आखना एह् मतलब ऐ कि तुस चांह्दे कि एह् जेह्ड़ा नैक्सस बना दा ऐ, एह् बाह्र दी स्टेटां दा, एह् खत्म कीता जा? देखो, एह् नैक्सस सारे पैह्लां सानू कैंह्दे सन, लेकिन 228 दुकानां चों 200 परिवार चला रेहा सी एह् कम्म, ओह् नैक्सस नहीं सी। अज्ज नैक्सस ऐ, अज्ज नैक्सस ऐ। और देखो, जिसले असीं कम्म करदे हां, 10% दे प्रॉफिट दे कम्म करदे, और इन्हां नूं बेनिफिट देण वास्ते लास्ट ईयर 15% करता, और अज्ज एह् जेह्ड़ा 20% कर दित्ता। यार, क्यों ऐ इतना? असीं 6% तों शुरू हो के इतने सालां दे विच 10% ते पुज्जे। एह् एवरी ईयर इंक्रीज दित्ती जा रही है, ते फिर कहा जा रहा है कि नहीं, एह् कार्टलाइजेशन। अज्ज कार्टलाइजेशन है और सामने दिख रही है। तुसी रोज देखो, रोज शोर पिया हैगा। एह् चीजां नहीं होनी चाहिदियां। असीं कहने आं, असीं इक citizen of J&K, citizen of India, असीं कोई बाहर दे लोक नहीं आं। सानू रोटी, साडी अपील है होम मिनिस्टर साहब दे अग्गे, जेह्ड़े कि J&K UT नूं उन्हां दे हत्थ विच हैगी है, और एलजी साहब नूं कि हमारी जो है, हमारी डिमांड ये है कि हमारी रोटी रोजी का प्रबंध करें। हमारे ऊपर बैंकों के कर्जे हैं, हमारे 9-10 लोग मर गए हैं, तो एटलीस्ट हमारा ध्यान तो दो यार, हम कर क्या रहे हैं? हमने किसी को गाली गलौज नहीं की, हमने किसी को बड़े रिस्पेक्ट किन्ने के, मतलब, शॉपकीपर ने जेह्ड़े के इफेक्ट होआ दे एह्दे कन्नै? देखिए, हमारे लोग जो हैं, वो पहले क्या था कि पहले, आज भी जेह्ड़े लोग ने, ओह् काफी सारे जेह्ड़े ने, ओह् इस पालिसी दे विच फॉल नहीं कीते। तो और उन्हां दे विच एह् हैगा कि असीं कहने आं कि अज्ज इक गौरमेंट ने इक लिस्ट प्रिपेयर कीती कि पुराने लाइसेंसियां दे विच किन्ने लोकां दे ने कम्म कीता, और 228 दे विचों 172 लोकां दी लिस्ट बनाई उन्हां ने कि जेह्ड़े लोक उन्हां ने पार्टिसिपेट ही नहीं कीता। ते लिहाजा एह् है कि साडी रिक्वेस्ट है, अज्ज इक चीज होर इन्हां ने करन जा रहे ने, ओह् एह् कह रहे ने कि जेह्ड़ा कोटा किसे दा बच जांदा है, ओह् 1 रुपया फीस दे के तुसी दूजी दुकान ते शिफ्ट करो। एह् ते ठेकेदारी है ना, एह् दुकानदारी नहीं है। और एह् टोटली प्रॉक्सी। और इक सिंपल जेही गल्ल एह् दसदे आं कि इक दुकान, मिनिमम छोटी दुकान तो नूं भी चलान, छोटी सेल वाली दुकान नूं भी 60 लख रुपया चाहिदा है। ते एह् मैनूं दस्सो कि जेह्ड़े लोक इस ट्रेड विच आनगे, ओह् 60 लख रुपया कित्थों लिआनगे? एह् प्रॉक्सी होएगी। साढ़े कन्नै केईं डीलर ने, अस इक इक कमेंट लैगे तुं'दे कोलों। तुस केह् चांह्दे? अस चाह्न्ने आं कि गौरमेंट नूं इस जेह्ड़ी नई पालिसी, जेह्ड़ी कल तो ओह् ऑक्शन करने दी शुरू कर रहे न, जेह्ड़ा वादा उन्होंने साढ़े नाल कीता, साढ़े लोकां नाल कीता सी कि अस तुसेंगी कुछ ना कुछ इस पालिसी विच हिस्सा देगे, ते उन्होंने ओह् हिस्सा नहीं दित्ता। अस अज्ज भी रिक्वेस्ट करदे आं एलजी साहब नूं कि तुस सानू कंसीडर करो, अजां भी टाइम हैगा। कल सवेरे इन्होंने कल शुरू करनी है। इस वास्ते असीं चाह्न्ने आं कि सानू इस विच कंसीडर करके जेह्ड़ा तुसें वादा साढ़े नाल कीता सा हायर अथॉरिटीज ने, जिन्हां नूं असीं बार-बार मिलदे रहे, ओह् उन्नू पूरा कीता जाए। तुस केह् कहना चाहगे? बस मैं भी इ'यै गल्ल आखना चाह्न्ना कि जेह्ड़े 200-250 लाइसेंसी ने जुआड़े न, 200-250 दा मतलब इक घर च अगर चार जीप बी होन ते 1000 आदमी इफेक्ट होया। उस 1000 आदमी गी इस उम्र च आनियै इफेक्ट कीता कि 2 दिन दे नोटिस बिच गै सारा कारोबार दा सिलसिला खत्म होई गेआ। फिर पिछले 2 साल दे अस इं'दे कन्नै दौड़ भज्ज बी लाई दी ऐ। फिर साढ़ा कोई सोचो, इस बारी इ'नें वादा कीता जे कुछ ना कुछ तुसें देगे। हून ओह् दित्ता की निं, इं'दे पर केह् मजबूरी आई, ओह् ते जानन। पर अजें बी मौका, अस आखने आं कि कुछ ना कुछ देओ। एह् 70 साल दी उम्र च अस हून कोई कम्म निं करी सकदे होर, ते बच्चे बी खज्जल होआ दे न। ते सोचेआ जा। केईं फैमिलियां जेह्ड़ियां कि इफेक्ट होआ दियां इस पालिसी कन्नै, इ'यां गै आखदा कि साढ़े कन्नै गल्लबात कीती जाए ते बिचला कोई रस्ता निकालेआ जाए, ताकि इत्थै दे जेह्ड़े लोकल, जेह्ड़े ट्रेड वाइन दे डीलर ने, इं'दे कन्नै इफेक्ट ना होन, कन्नै उं'दी फैमिलियां बी इफेक्ट ना होन, कन्नै एम्प्लॉयमेंट बी जनरेट होंदी रहे। फिलहाल इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन चांद कन्नै राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे विच अज्ज तुसें गी अस लेई आए आं सांबा जिले दे विजयपुर इलाके दे विच। और इसलै अगर गल्ल करचै ते अस रख बरूटियां विच मौजूद आं और रख बरूटियां ग्राउंड दे कोल मौजूद आं। और तुस दिक्खी सकदे ओ, एह् जेह्ड़ा जंगली इलाका मेरे कन्नै लग्गा करदा, इत्थै जेह्ड़ा कि रातीं जेह्ड़ी इक खबर लब्भी ऐ कि पाकिस्तानी ड्रोन ने इक ड्रापिंग कीती ऐ, यानी कि हथेआर सुट्टे न। और में तुहानू ओह् एरिया पैह्ले दस्सना चाह्ङ, तुस दिक्खी सकदे ओ तस्वीरें दे बिच इसलै सिक्योरिटी फोर्स जेह्ड़ी ऐ ओह् आले दुआले गी छाना करदी ऐ, तलाशी करा करदी ऐ। तुस दिक्खी सकदे ओ सीआरपीएफ दे जवान जेह्ड़े न ओह् लग्गा करदे न इत्थै, और बिच तलाशी जेह्ड़ी अभियान ओह् जारी ऐ ताकि कोई होर किसे किस्म दी चीज जेह्ड़ी निं ऐ ओह् इत्थै निं पेदी होऐ। लगातार पूरे इलाके गी सर्च कीता जा करदा। पैह्ले तुहानू एह् जानकारी दित्ते चलचै कि रख बरोटियें बिच बीती रातीं पाकिस्तानी ड्रोन दी बक्खी दा इक ड्रॉपिंग कीती गेई, जेह्दे बिच इक पैकेट जेह्ड़ा ऐ ओह् सुट्टेआ गेआ और एह् पैकेट इत्थै पेदा हा। एह् तुस जगह दिक्खा करदे ओ, एह् जेह्ड़ा गत्त बने दा इत्थै, इत्थै पैकेट जेह्ड़ा ऐ ओह् ड्रोन दी बक्खी दा सुट्टेआ गेदा और ओह्दे कन्नै जेह्ड़ा इक धागा हा, बड़ा लंबा धागा हा, जेह्ड़ा धागा कि ग्राउंड धोड़ी बिछे दा हा। और जि'यां कोई इत्थै सैर करन सवेरै पुज्जे दे और सैर करदे करदे उ'नें दिक्खेआ धागा पेदा, कोई शख्स हे लोकल, उ'नें धागा दिक्खेआ और धागे गी खिच्चेआ ते उ'नेंगी खिच्च लग्गी। ओह्दे बाद उ'नें इत्थै दिक्खेआ निं, इक पैकेट पेदा जेह्ड़ा पार्सल इक तौर उप्पर बने दा। अगर पूरी गल्ल करचै कि ओह्दे बाद उ'नें पुलिस गी सूचित कीता और पुलिस ने कार्रवाई करदे होई इस पूरे पैकेट गी जेह्ड़ा अपने कब्जे च लेता। और जि'यां गै फिर ओह्दे बाद अगर गल्ल करचै ते एफएसएल टीम जेह्ड़ी ऐ मौके पर पुज्जी, ओह्दे कन्नै गै कन्नै बम्ब स्क्वाड जेह्ड़ा बम्ब निरोधक दस्ता जेह्ड़ा सांबा जिले दा ओह् पुज्जी। उस टीम ने कब्जे च लेइयै उस पैकेट गी खोह्लेआ और पैकेट दे खोह्लने बिच्चा जेह्ड़ा ऐ कि हथ्यार जेह्ड़े न ओह् बरामद कीते न। ओह्दे बिच गल्ल करचै कि तिन्न जेह्ड़ियां पिस्टल लब्भियां और छे मैगजीन ते कन्नै चार जेह्ड़े चाइनीज ग्रनेड और कुछ राउंड जेह्ड़े न ओह् पुलिस ने बरामद कीते। और लगातार पाकिस्तान दी बक्खी दा अगर गल्ल करचै ते इ'यै लेइयां कोशिशां जेह्ड़ियां न ओह् कीती जा करदियां। सांबा इलाके दे बिच केईं बार, पिछले दिनें दी अगर गल्ल करचै ते केईं बार ड्रोन दी मूवमेंट जेह्ड़ी ओह् बार्डर उप्पर दिक्खी गेई ऐ। और पिछले 2 दिन दी अगर, 3 दिन दी अगर गल्ल करचै ते बाबा चमलियाल पोस्ट जेह्ड़ी रामगढ़ सैक्टर, सब सैक्टर दे बिच ऐ, उत्थै पाकिस्तानी ड्रोन दिक्खेआ गेआ, जेह्दे बाद बीएसएफ दे अलर्ट जवानें जेह्ड़ा कि ओह्दे फायरिंग कीती और पाकिस्तानी ड्रोन गी जेह्ड़ा ओह् खदेड़ी दित्ता गेआ। और ओह्दे कन्नै गै अगर पिछले कल दी गल्ल करचै ते स्टापू पोस्ट जेह्ड़ी इंटरनेशनल बार्डर अरनिया सब सैक्टर उप्पर ऐ, उत्थै बी पाकिस्तानी ड्रोन जेह्ड़ा लब्भेआ। ओह्दे बाद बीएसएफ दे सतर्क जवानें जेह्ड़ा कि ओह् फायरिंग कीती ते उसी बी खदेड़ी दित्ता। ओह्दे बाद अगर गल्ल करचै जवाबी कार्रवाई दे बिच, जेह्ड़ी साढ़े कोल जानकारी पुज्जी, जवाबी कार्रवाई दे बिच पाकिस्तान दी बक्खी दा बी जेह्ड़े फायर ओह् कीते गे न। ओह्दे बाद लगातार सिक्योरिटी फोर्सेस दी बक्खी दा जेह्ड़ा इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ निगरानी ओह् बधाई दित्ती गेई। अलर्ट जारी करियै बार्डर दे उप्पर जेह्ड़ा ऐ बड़े पैमाने उप्पर जेह्ड़ा ऐ सर्च ऑपरेशन जेह्ड़ा ऐ ओह् चलाया गेआ। लेकिन अगर गल्ल करचै उस ड्रोन दी, ते ड्रोन वापस चला। और अज्ज सवेरे दी अगर 7:30 बजे दी गल्ल करचै ते सांबा जिले दे विजयपुर इलाके दे बिच इक ड्रोन दी जेह्ड़ी ड्रापिंग ऐ ओह् दिक्खने गी लब्भी ऐ। और लगातार पाकिस्तान एह् कोशिश करा करदा ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़ी शांति फैली दी ऐ उसी अशांत कीता जा और इस पीस गी डिस्टर्ब कीता जा और हालात जेह्ड़े न ओह् खराब कीते जान। और इ'यै लेह् हथ्यार जेह्ड़े न, जेह्ड़े आतंकवादी गतिविधियें दे बिच लोक हैन, उ'नेंगी हथ्यार देइयै जम्मू कश्मीर दे बिच खून खराबा कीता जा, सिविलियन टारगेट किलिंग जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लभदी ऐ। फिर एह्दे बाद और पुलिस दी अगर गल्ल करचै, पुलिस अलर्ट ऐ और अज्ज सांबा पुलिस गी इक बड्डी कामयाबी जेह्ड़ी ऐ ओह् हत्थ लग्गी ऐ। पुलिस ने जेह्ड़े कि हून पुलिस दी बक्खी दा पूरे नेशनल हाईवे पर अगर गल्ल करचै ते अलर्ट करी दित्ते गेदा, जगह जगह नाके लाइयै जेह्ड़े कि ओह् चैकिंग कीती जा करदी। ते इ'यै कोशिश जेह्ड़े पाकिस्तान ऐ ओह् लगातार जेह्ड़ा करा करदा, बार बार मूंह दिखाने पर अगर गल्ल करचै इंटरनेशनल बार्डर दे उप्पर, उत्थै बी मूंह दिखा दा बार बार, और एलओसी उप्पर मूंह दिखाने बाद, लेकिन बावजूद बी पाकिस्तान जेह्ड़ा अपनी हरकतें कोला जेह्ड़ा बाज निं आवा करदा। और अज्ज विजयपुर दे बिच इक होर ड्रोन ड्रापिंग दा जेह्ड़ा मामला ओह् दिक्खने गी लब्भा। लेकिन एह् कुतै ना कुतै अगर गल्ल करचै ते साढ़ी सिक्योरिटी फोर्स ने पाकिस्तान गी ओह्दे मनसूबे बिच सफल नेईं होन दित्ता और उसी पैकेट गी रिकवर करियै कब्जे लेइयै ओह्दी जेह्ड़ी हून अगली जांच जेह्ड़ी ऐ, और जांच दा विशे एह् बी ऐ कि अगर इत्थै ड्राप कीता गेआ तां कु'न ऐसे जेह्ड़े ओवरग्राउंड वर्कर हे उ'नें रिसीव करना हा जां चुक्कना हा, जां अगर गल्ल करचै कि उं'दे कन्नै कंटैक्ट निं होएआ, संपर्क निं होई पाया। हालांकि पुलिस दी इक बड्डी कामयाबी जेह्ड़ी ऐ ओह् मन्नी जा करदी। और पिछले दिनें दी अगर गल्ल करचै, सांबा सैक्टर दे बिच ऐसी केईं इनपुट्स जेह्ड़ियां न सिक्योरिटी एजेंसीज गी मिला करदियां न कि पाकिस्तान दी उस बक्खी शकरगढ़ जेह्ड़ा इलाका लगदा रामगढ़ सैक्टर दे कन्नै केईं आतंकवादी गतिविधियां जेह्ड़ियां न, कुछ हरकतां न जेह्ड़ियां न ओह् दिक्खने गी लब्भा करदियां न। और ओह्दे चलदे गै पुलिस जेह्ड़ी ऐ, गल्ल करचै कि ओह् कम्म करा करदी और बीएसएफ दे जवान जेह्ड़े न ओह् अलर्ट न जेह्ड़े बार्डर उप्पर पाकिस्तान दी हर इक मूंह दा जेह्ड़ा जवाब देने दी, पाकिस्तान गी जवाब देने ताईं सक्षम ऐ। और इ'यां गै अगर गल्ल करचै ते एमएचए दी बक्खी दा इक आर्डर पेश कीता गेआ, थोह्ड़े दिनें दे पैह्लें गै इक आदेश जारी कीता गेआ कि बार्डर इलाके दे बिच जेह्ड़ियां न ओह् सीमा चौकियां जेह्ड़ियां न ओह् बनाई जाङन और जम्मू कश्मीर पुलिस दे जवान जेह्ड़े बार्डर बटालियन दे जवान न ओह् तैनात कीते जाङन। और उं'दी मकसद इ'यै ऐ कि इ'यै नेही गतिविधियां जि'यां पाकिस्तान कोशिश करदा ड्रग्स भेजने दी, ड्रोन दे माध्यम कन्नै हथ्यार भेजने दी कोशिश करदा, तो इ'यै नेही जेह्ड़ियां गतिविधियां उं'दे पर अंकुश लाया जाए। और लगातार जेह्ड़ी ऐ कोशिश पाकिस्तान दी इ'यै रौंह्दी ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच हालात जेह्ड़े न ओह् खराब कीता जा और इ'यै नेही ड्रोन ड्रापिंग करियै ते जम्मू कश्मीर दे हालात खराब करने दी जेह्ड़ी कोशिश ऐ पाकिस्तान दी कोशिश ऐ, उसी साढ़े जेह्ड़े बीएसएफ दे जवान ऐ, तमाम सुरक्षा बल न जेह्ड़े उ'नें नाकाम कर देना। लेकिन फिर बी नापाक हरकतां जेह्ड़ियां पाकिस्तान ओह् लगा करा करदा। और अज्ज इक फिर हरकत कीती ऐ जेह्ड़ी विजयपुर दे इलाके दे बिच ड्रोन ड्रापिंग दा जेह्ड़ा मामला दिक्खने लब्भा, लेकिन पुलिस ने उसी बड्डी कार्रवाई करदे होई इक कामयाबी हासल कीती। और ओह्दे बिचा पैकेट दे बिचा रख बरोटियां इलाके दे बिच इक पैकेट दे बिच जेह्ड़े तिन्न मैगजीन, सॉरी, माफ कीजिएगा, तिन्न पिस्टल, छे मैगजीन और कुछ राउंड जेह्ड़े न ओह् बरामद कीते। और एसएसपी सांबा मौके पर पुज्जे, उ'नें जानकारी दित्ती ऐ कि पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ी ऐ बड्डी कार्रवाई कीती गेई ऐ और अग्गें बी जांच जेह्ड़ी ऐ, जि'यां खुलासे होङन, ओह् थुहानू एह्दी जानकारी जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जाग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं, जित्थै भारतीय सेना दे पूर्व सैनिक अज्ज साढ़े कन्नै मौजूद न। इ'नें दी कुछ प्रॉब्लम आवा, इं'दे कन्नै गै गल्ल करने आं। सर, केह् प्रॉब्लम आवा दियां तुसें गी? अज्ज तुस इत्थै आए, एसडीएम ऑफिस मेमोरेंडम दित्ता, केह् प्रॉब्लम आवा दी ही तुसें गी? इक ते में नायब सूबेदार गुलबदन सिंह, सैनिक समाज सभा खौड़, ब्लाक खौड़। एह् असें सैनिक समाज सभा बनाई दी ऐ और असें दी कल परसों इक मैसेज मिलेआ नई दिल्ली दा, जंतर मंतर पर जेह्ड़े साढ़े लोक बैठे दे न, उ'नें इक मैसेज दित्ता कि आल इंडिया तिन्न दी इक समर्थन करै दे आं अस सारे, इक जुलूस कड्ढियै इक मैसेज देआ दे आं लोकें गी कि जेह्ड़ा साढ़े कन्नै ओआरपी 2 च ओआर जेसीओ भेदभाव होऐ, उसी ठीक करन, और अगर जे नेईं ठीक होंदा तां अस एह्दे कोला बी ज्यादा अग्गें सारे भूतपूर्व सैनिक कट्ठे होइयै इक यूनिटी बनाइयै इक गौरमेंट अग्गें मैसेज देगे और दोबारा एह्दे बारे च अस करगे। साढ़े कन्नै होर बी किश पूर्व सैनिक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् प्रॉब्लम आवा दी ही, अज्ज तुस इत्थै सारे कट्ठे होए? मैं रिटायर्ड सेना दा सूबेदार मेजर बलबीर सिंह। दिल्ली दे अंदर जेह्ड़ा साढ़े पूर्व सैनिक जेह्ड़े जंतर मंतर बैठे दे न और उत्थों असेंगी मैसेज मिलेआ कि 3 अप्रैल दी सारे हर इक डिस्ट्रिक्ट बिच, हर इक ब्लाक बिचों एह् जेह्ड़ा प्रदर्शन कीता जा, जेह्ड़ा साढ़े कन्नै भेदभाव होया, वन रैंक पेंशन बिच स्हेई जेह्ड़ा ओह् निं होया, ओह् जेह्ड़ा अफसर दी बेनिफिट ज्यादा होया, जवान तों लेइयै आर्मी कैप्टन तक ओह् नुकसान होया, ओह्दे च बिल्कुल बराबर नहीं होया है। जबकि इक जवान और जेसीओ, जेसीओ जो है ओह् सेना दी रीढ़ दी हड्डी होंदा है, और सैनिक जेह्ड़ा ऐ अग्गें बर्फ दे बिच बखारी बी नहीं चलाई सकदा, क्योंकि बखारी चलेगी, लाइट पौंदी ऐ, ओह्दे पर फायर औंदा ऐ, और अफसर जेह्ड़ा पिच्छें बखारी होंदी ऐ ओह्दे बंकर बिच, ओह् पिच्छें होंदा ऐ, और उ'नेंगी जेह्ड़ा बेनिफिट ऐ बहुत ज़्यादा मिला दा ऐ, जि'यां कि 15,500 रपेआ उं'दी एमएसपी ऐ, और जवान दी जेह्ड़ी ऐ ओह् 5200 रपेआ ऐ, ओह् बी उं'दे कन्नै बड़ा बड्डा एह् भेदभाव ऐ। और डीए बी जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा कोरोना काल बिच जेह्ड़ा डीए हा, ओह् बी जेह्ड़ा काफी 18 म्हीने दा पेंडिंग ऐ, ओह् बी साढ़ी मांग ऐ, ओह् बी पूरा होना चाहिदा। और एह् बहुत ज़्यादा एह्दे च गलतियां होई दियां न, ओह् एह् गलतियां दूर कीतियां जान, साढ़ी सरकार अग्गें इ'यै रिक्वेस्ट ऐ। बाकी जो है अगर ओह् नेईं होइयां तो सारे सैनिक जेह्ड़े अज्ज कोई कुसै कम्म करना नेईं बी पुज्जा कोई, ओह् सारें गी मैसेज लग्गी जाग। और जवान विद फैमिली ऐ, अफसर जिस दा असें पता नहीं है, बाकी जेह्ड़े जवान जां सूबेदार तक रैंक ऐ, आर्मी कैप्टन, ओह् सारे विद फैमिलियां अगली बारी रोड जेह्ड़ा ओह् ब्लाक करनगे। जय हिंद, जय भारत। साढ़े कन्नै होर बी पूर्व सैनिक न भारतीय सेना दे। सर, अज्ज तुस इत्थै एसडीएम ऑफिस आए, मेमोरेंडम दित्ता, केह् डिमांड्स हियां तुं'दियां? मैं रिटायर्ड हवलदार प्रदीप चौधरी। अज्ज खोड़ दे अंदर साढ़ी पूर्व सैनिकें दी समाज सभा ने इक रैली दे रूप च खोड़ बिच अपना इक रैली कड्ढी, जो कि मेमोरेंडम थुआढ़ा इक एसडीएम गी सौंपेआ गेआ ऐ। एह् जेह्ड़ी साढ़ी आवाज़ ऐ, पूर्व सैनिकें दी आवाज़ ऐ कि जेह्ड़ा ओआरपी 2 दे तैह्त खास करियै ओआर तो लेके जेसीओ तक बड़ा भेदभाव होए दा ऐ, क्योंकि असीं चाह्न्ने आं, सारे सैनिकें दी आवाज़ ऐ कि जेह्ड़ी ओआरओपी दे तैह्त जेह्ड़ी इन्होंने कैलकुलेशन कीती दी ऐ, ओह्दे च थोह्ड़ा थोह्ड़ा मिस गाइडेंस होई दी ऐ, उसी चीज़ गी ठीक कीता जा। उसी लेई असें अपना मेमोरेंडम बी दित्ता एसडीएम साहब गी। और खोड़ च अज्ज हजारां दी तादाद च असें पूर्व सैनिक कट्ठे होइयै अपनी आवाज़ बुलंद कीती ऐ कि अब साढ़ी आवाज़ जेह्ड़ी ऐ दिल्ली तक पुज्जै। दिल्ली च जंतर मंतर च पैह्लें साढ़े पूर्व सैनिक बैठे दे न, उ'नेंगी बी बुलंद, उ'नेंगी बी ताकत देने वास्तै एह् सारी जम्मू कश्मीर क्या पूरे हिंदुस्तान च सैनिकें दा एह् कार्यक्रम चला करदा ऐ। असें सरकार अग्गें बी एह् आह्वान करना चाह्न्ने आं, खास करियै सैवन पे कमीशन दे बाद जेसीओ ओआर कन्नै बड़ा भेदभाव ऐ, क्योंकि जि'यां दिक्खेआ तुसें कि जेसीओ ओआर को इ'नें 2.57 कन्नै कैलकुलेशन कीती और अफसरें दी 2.81 कन्नै कीती, क्योंकि ऐसा नहीं होना चाहिदा। जदूं एमएसपी देने दी बारी आई, ओह् कैलकुलेशन करने दी बारी आई, और अलग-अलग विशे पर क्यों? जब सैनिक इक न, तो एमएसपी अलग-अलग क्यों? एमएसपी ऐसा नहीं है कि जवान अलग होएगा, अफसर अलग होएगा। ये कुछ ऐसे छोटे-छोटे इशू ने, और असें खासकर सरकार पर असेंगी विश्वास है कि सरकार एह्दे पर संज्ञान लेग और एह् छोटे-छोटे बिंदु जेह्ड़े न, और सैनिक एह्दे च बड़ा ज़्यादा रोष ऐ सैनिकें च, भी इ'नें चीज़ें गी दूर कीता जा। और सरकार अग्गें, क्योंकि सरकार अग्गें इ'नें लोकें गी सारें गी विश्वास ऐ कि एही सरकार ऐ जेह्ड़ी एह्दे पर सारा कम्म सकदी ऐ। और इ'नें इशुएं पर दिक्खियै उ'नें पर वेरीफाई करन, जित्थै त्रुटि ऐ उसी दूर कीता जा, तां ही जाके साढ़े सैनिक सारे सरकार कन्नै मिली जुली अग्गें बी चलदे आए न, अग्गें बी चलदे रौह्नगे। जय हिंद, जय भारत। जि'यां कि इं'दा आखना हा कि अज्ज अस इत्थै एसडीएम ऑफिस मैमोरैंडम दित्ता, में तुसें दस्सी ओड़ां कि अज्ज पूर्व जेह्ड़े साढ़े सैनिक हे, एह् बस स्टैंड नमें च कट्ठे होए, कट्ठे होइयै इ'नें बजार बिच्चा पैदल मार्च कीता, ओह्दे बाद च एसडीएम खोड़ ऑफिस आनियै इ'नें मैमोरैंडम दित्ता। तुस दिक्खा दे हे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर।